तुझे माओ जी इज्जत या शेर खान जो सर फैसलो तुझे हथ दिया। मोरे ये चा तो करी ॻाल्हि आहे बोले दुश्मन पहुची विया छा? खैर आहे का बि ॻाल्हि न आहे। खैर कोन्हे लॻे थो त मोर पोयां का मुसीबत ज़रूर छॾे आयो आहे। ऐं शेर खान साम्हूं कॾहिं बि कोन ॿुधाईंदो। खौफ न कर पोड़ी अञा तुंहिंजी मुसीबत चैन ॾींहंनि जी मंज़िल ते बीठल आहे। बस मां सिर्फ़ तोखे इहो ॿुधाइण आयो आहियां त हिकु ॾींहुं गुज़री वियो। तूं असां मथां एॾो वॾो ज़ुल्म नथो करे सघे। मां छा थो करे सघां इहो तुंहिंजी सोच खां मथे आहे। तूं सिर्फ़ इहो ॿुधाए त जेको घोट तोखे ॾेखारियो हुअमि वो पसंद थई या को ॿियो ॻोल्हियो? न रेसन खुदा जो वास्तो अथई जेकॾहिं तोखे असांजे मथां रहम नथो अचे त असांखे मारे छॾ असांखे, पर इहो ज़ुल्म न कर असां ते। मूं महफ़िल कराए छॾी सिर्फ़ सरकसी त रहियल हो, पर शेर खान मुंहिंजी मासूम धीअ दुआ खे लाऊ लहण खां अॻु में ई क़त्ल करे छॾियो। हाणे तोखे कुंवार बणाए सॼे ॻोठ जे साम्हूं सर्कस कराईंदुसि। बस रईस बस ज़बान बंद रख। वधीक हिकु लफ़्ज़ बि ॻाल्हाई न त मां कल्ह घोटे छॾींदुसि। ज़बान तो खोली। बस अकबर बस सरेस अल्लाह को पूजे ज़ालिमन के कर करे अल्लाह पूजंदो ने। मोर मां सम्झां थो तुंहिंजा ॾुख सूर तकलीफ़ मां सम्झां थो, पर जेसीं ताईं पंहिंजो मसइलो असांखे न ॿुधाईंदी त मसइलो कीअं हल कंदासीं? को बि मसइलो न आहे तव्हांखे मां छा ॿुधायां। कूड़ सरासर कूड़ थो बकी।
तुंहिंजो चेहरो मूंखे ॿुधाए थो। त पोइ पुछ मुंहिंजे चेहरे खां त हिन दिलि में कहिड़ा सूर समाया आहिनि। सॼी ज़िंदगी ॾुख ऐं सूर बणिजी वई आहे। ज़ाहिर आहे त पोइ चेहरे मथां इहे परेशानी ज़ाहिर थी वेंदी न। त पोइ इन मां इहो मतिलबु न निकिरंदो त मां कंहिं वॾी मुसीबत में घेरियल आहियां। हुज़ूल आहे तोसां हमदर्दी करण, हुज़ूल आहे। तूं ॼाण तुंहिंजा कम ॼाणनि। सुभाणे जेकॾहिं कंहिं वॾे मसाले में फासी वए न त मूं साम्हूं अचे झोली न फैलाइजांइ। कोन फैलाईंदुसि झोली में तव्हांजे अॻियां, कोन फैलाईंदुसि। मां पंहिंजा मसइला पाण हल कंदुसि। जेकॾहिं मुंहिंजा मसइला मुझे कद बुत वित वसत का मथे थी ना तो जबल मां पाण खे मारे छॾींदुसि। तव्हांजे साम्हूं झोली फैलाए लीलाजी कोन पाईंदुसि, जबल कोन पाईंदुसि लीलाजी। ज़िदी आहीं, वॾो ज़िदी आहीं मोर। तुंहिंजो हाणे इहो ज़िद असांजे रिश्ते में वॾा ॾार विझंदो ऐं परदेस में पंहिंजा परावा बणिजी वेंदासीं। कोन ॾींदुसि मैं तव्हांखे मां, जबल कोन ॾींदुसि मैं। जेकॾहिं मुंहिंजो लाश बग़ैर कफन दफन जे रेगिस्तान में तड़पंदो रहंदो न तो बि मां तव्हांखे मयार कोन ॾींदुसि। मूंखे पंहिंजो न सम्झी पंहिंजे दिल जा सूर न ॿुधाए मयार ॾियण जी हुज्जत विञाए वेठो आहीं मोर। अड़ी भागने भरी तुझा भाग कयो भी कुछ कोने। वरी घर खां नेकालीअ जो रस्तो भी मुखे तो ॿुधायो वञे। कहो की पिटकड़ी छोकरी थी मुखे सिलाई करण सेखारे। अञा हिन मुंहिंजा उबता टोपा ॾिठाई काथे हिन। माई इहो तो सब कुछ मुखे छो थी ॿुधाए। मां तो तोखे हिन घर मां नाहे न कढियो। तो मैं सहप केड़ी आ जो तू पुफीअ खे हितां घर मां तड़े कढंदी है। तू पाण हिन घर में उधारी आ। ही घर मुंहिंजो आहे, मुंहिंजो। मां पंहिंजे मुड़ुस सां नथी ठा, उहा अलॻि ॻाल्हि आहे। छॾ घणे ॻाल्हि खे। मांखे रुगो तू इहो ॿुधाए त भागुल खे हिन घर मां बेज़ार करे कढण जे लाइ तोखे मुंहिंजे साथ जी ज़रूरत आहे। जे घुरजई मुंहिंजो साथ त मां हाज़िर आहियां। तुंहिंजो साथ माई तो ते एतबार केर कंदो। तुंहिंजो त को दीन ईमान आहे कोन, को बि मज़हब कोन तुंहिंजो। तू त दरिया जे कॾहिं हिन कंदी थिया कॾहिं हुन ते। बस हाणे बस इहो उबता टोपा ॾियण छॾे ॾे। मां एतिरी बि मोहताज न आहियां जो हिन घर में रहण जे लाइ तुंहिंजे साथ जी ज़रूरत पई। मूं हिते सभिनी खे सिलाई करण सेखारी आहे। कंहिंमें मथा जो भागन भरीअ खे ॿाहिरि कढे। तू सिलाई हथ ते करी या मशीन ते करी, टोपा सुबता दी या उबता, पर मुंह में का बि उमेद न रख। छो त मां पाण ई तोखे हिन घर मां कढण जे चक्कर में आहियां। भले वॾी आई आहे पुफीअ खे तड़े कढण वारी। मां भी निमाणी आहियां, निमाणी न चाहींदी सां न ते। अड़े अरे तू छा मूंखे न चाहींदी है? तुझा त पंहिंजा ई पैर ज़मीन ते न आहिनि, हली आ मूंखे न चाहण। बस हाणे बस न सेखार मूंखे इहा सिलाई करण। उबता टोपा थी ॾेई ॾेखारे पई। मुंहिंजे आॾो इहा वॾाई न करे त इहे बखिया न उडड़े छॾियाए। वॾी आई आहे राणीअ खे सबक पढ़ाइण वारी। पुफी सम्झा थी त हीअ इहे कोन मुड़ंदी। वठेसि निमाणी बाह खां त सेखारियांसि हिनखे उबता टोपा ॾियण। छा थी चवां? छॾियो मूंखे। छॾियो जो बादशाही तुंहिंजी आहे त हीअं ठंभड़ भन। मां थी चवां पर छो त भञाव न टंगू। वॾी वॻा आहिनि मूंखे सिलाई सेखारण वारी। हल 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 अड़ी भागन भरी तुंहिंजा भाग। का बि मूं वटि सिलाई सिखण जे लाइ तयार ई कान्हे जो ख़बर पएसि त उबता टोपा कीअं ॾिबा आहिनि।
अज तू मुझे था मरंदे दिलदार है सो भेजे मरा था सिंध गलोड़ो को नहीं दो पर जिंदा है ता तू भी वापस न विंदे सो तो तू मुझे रास्ता किए तो रोके दिलदार अकबर तू हाँ अकबर तुझे सामू ही दीवार आहे ये दीवार टोड़ नामुमकिन आहे अकबर जॾहिं पंहिंजा उतरावा थी वञनि न त पोइ हिम्मत साथ छॾे थी वञे तो मुंहिंजे मथां बंदूक ताणी आहे न अकबर तो मां इहो उमेद न हुई कमज़ोर माण्हू उमेदनि सहारे जींदा आहिनि कंहिं में उमेद न रखजां दिलदार मां बेकसूर आहियां अकबर बेकसूर आहियां रईस मूंखे गद्दार सम्झी रसन में जकड़े छॾियो आहे जेकॾहिं बेकसूर आई न त पोइ भॼण जी छो तो कोशिश करी न हक खून रस तुंहिंजो न कंदो जेसीं ताईं न पक्को सबूत नथो मिले तोखे कोन मारींदो मौत खां नथो ॾिनो अकबर पर ही गुमनाम मौत न घुरिजे मारणो अथव न त हितां कढी सरेआम मारो न आहे परवाह दिलदार दरिया आहे चले तो बंद तोड़े बेड़ा फोड़े न तमानी का जॾहिं न पक्को सबूत मिलो तुझी ये आखिरी उम्मीद अब जरूर पूरी कंदासीं मुखे जिंदा ॾिसी तोखे खुशी नथी थिए सौट सोट खुशियूं त मूं वटां मोकिलाए वयूं आहिनि पर तूं इहो त ॿुधा तूं ज़िंदा कीअं बची निकिते जानू जहिड़े जन जे हथां तो साम्हूं त हुननि मूंखे मारे छॾियो पर उतां खणी वञी मूंखे तहखाने में बंदि कयऊं जॾहिं वरियल ऐं महराब जो मौत थियो त उतां हिकु रहम दिल माण्हू अची मूंखे आज़ाद कयो ॾिस सौट अॼु मां तुंहिंजे साम्हूं आहियां सोट हाणे तूं हितां हलियो वञ तूं शहर हलियो वञ जेकॾहिं तूं जानू जे हथ ॿीहर चढ़े न त हू तोखे तहखाने में न क़बर में दफ़न करे छॾींदो शहर ज़रूर वेंदुसि पर अकेले न तोखे गॾु वठी वेंदुसि इहो नामुमकिन आहे असां जानू खां किथे बि न लिकी सघंदासीं पर मां तोखां सवाइ रही कोन सघंदुसि पोइ इंतज़ार कर जानूअ जे मौत जो पर हाणे तो साम्हूं हुन ॾींहुं ईंदुसि जंहिं ॾींहुं जानूअ जे जिस्म मथां कफ़न हूंदो जबल मां मञा थो असां सभिनी जे दिलनि जे मथां दुखनि जा पहाड़ किरिया आहिनि ऐं उहा का बि दिलि न आहे जेका ज़ख्मी न थी आहे पर यार दुखनि मां निकिरण जो वाहिद हिकु ई अल्लाह ऐं उहो आहे हिक ॿिए जा दुख सूर वंडण मां समझा तो जेकर हिक ॿिए सां दिल जा हाल न ओरियासीं त हिते परदेस में सभु बुरी भोर भोर थी वेंदासीं पर यार इहा ॻाल्हि मोर नथो सम्झे मूं बि इहो महसूस कयो आहे त चाची के वॾी मुसीबत में आहे ऐं मोर इहा ॻाल्हि असां खां लिकाए चाचा बिजार ऐं चाचीअ जी मुसीबतनि में इज़ाफ़ो करे रहियो आहे यार मूंखे खणी न ॿुधाए मोर पर
तोसां त दिल जा राज ओरे सघे थो न। कई आहे मूं कोशिश, पर मोर कुछ भी ॿुधाइण खां नाबरी वारी वेठो आहे। किथे ईअं त न आहे जो मुंहिंजे करे तव्हांजे मथां मुसीबतूं किरियूं आहिनि ऐं तव्हांजी दिल मूं मां बेज़ार थी वई आहे। हेॾा ॾिस, मुंहिंजा भाउ, मुंहिंजा दोस्त, ही ॾिस मुंहिंजे हथनि खे। अॼु शेर खान तव्हांखे हथ ॿधी अर्ज़ थो करे, भाउ जॾहिं बि तव्हांजी मुंहुं मां दिल भरिजी वञे न त खिली सलाम करे मूंखां अलॻि थी वञो, अलॻि थी वञो, पर दिल में ॿियाई न कजो, दिल में ॿियाई न कजो। शेर खान मुंहिंजा भाउ, ही तो कहिड़ियूं ॻाल्हियूं करे रहियो आहे? तो मथां त असांजा सिर बि कुर्बान। तूं त असांखे हिते इंसाफ़ ॾियारण लाइ आयो आहीं ऐं पाण ॾुखनि में घेरजी वई। हाणे असां पंहिंजे उम्र में असल लाइ दिल में ॿियाई रखंदासीं। शेर खान, उहो ॾींहुं असांजे लाइ मौत जो ॾींहुं हूंदो। मुंहिंजो सिर वञे हा त घोरियो, पर अम्मा जी इज़त ऐं ज़िंदगी शेर खान जो मौत आहे, मौत। अदी यो घर मां भॼाए कढण जो सुठो तरीक़ो आहे। अदी असां दर दर जा फ़क़ीर आहियूं के महलन जा रहाकू न आहियूं जो दूर ॾिसी भॼी वेंदासीं। छा घर में ॿुहारो बि न ॾिजे? भले सॼो घर धूल लॻो पियो हुजे। ओ माई तूं ॾे ॿुहारो, मूंखे सिलाई करण न सेखारे। मां पाण इहे उबता टोपा ॾींदी आहियां। तोसां आदि मां न पुॼंदसि। तोखे त बसि झेड़े लाइ बहानो खपे। चाची बहानो छाजो? पुफी सही त चवे थी, सॼो घर छॾे अची असांजे खट वटां ॿुहारो ॾिनो अथई जो सॼी धूड़ असांजे ॻूथ में। जेकॾहिं मां हिते ॿुहारो थी ॾियां न त तव्हां होॾे हली वियो। तव्हांखे लाचार हिते वेहण जो। अदी इहा ॻाल्हि लख जी कई अथी। उथ फ़क़ीराणी, त हलूं पाण। हिन वण जे पाछे हेठां वेही वेही मरी विया हूं। उथ त हलूं। हिमो छा कयो? हिते ई वेठा धूड़ पाइनि हा। हिननि खे होॾां जो चई मूं तादा सावण लाइ आज़ार करे छॾियो। ये कड़ी मजाक आ? माई करे छाती पई? या करे सिलाई रेती थई वो बता टोपा वेठी थी दे। असां को तोखे बदियूं वेठा आहियूं छा? मां थी चवां बस हाणे पासे मूंखे सिलाई करण न सेखारे। उठ किसका सूरत पढ़ो। चाचा ॾिसी तो ने पोइ वरी तूं मूंखे चवंदो आ त सॼो ॾोह मुंहिंजो आ, घर जो सुकून मां बर्बाद कयो आ। भाई बागन भरे बाबा जने असां तव्हांखे घर जी हूअ कुंड ॾिनी आ त पोइ तव्हां हिते छो आया आहियो? रे सावण खान, होॾे अदी भागुल ॿुहारो पई ॾे तो उन इहा सलाह ॾिनी त होॾे हली वियो। तॾहिं असां हेॾे आयासीं। भाॼीअ इहा तव्हांखे सलाह कई त इन जो मतिलबु त तव्हां सॼो ॾींहुं हिन घर में वेठा हूंदव छा? ए सावण खान,
ॿियो काॾे वेंदासीं ओॾे आराम कोन पिया आयो चयोसीं हिते वञी घड़ी झटि वेहूं यार तहां ही घर जा मालिक आहियो मां ही वञी तो वण जे हेठि आराम चलो थी वियो जो हाणे मूंखे अड़ी भागन भरी तुझा भाग नेठे उपतन ट्रोपन रंगो लातो कौन पामड़ अचो विच खट पे थी ठही जुड़ी वे वडेरी थी भागन भरिया मुई जो ये विच खट ते वेहंदी विच ओएड़ा दी हम जा मौला तो खौमा घुरिया एड़ा दी हम जा अल्लाह तो खौमा घुरिया।